मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। कॾहिं औरत बि जज़्बात थी ऐं मुड़ुस बि जज़्बात थी ऐं ॿई हिक ॿिए खे ॻाल्हाइनि, पोइ हीउ मामिलो तलाक ते पहुची वेंदो। ऐं यादि रहे त तलाक खां बाद में औरत जो को वैल्यू न रहंदो आहे। औरत जेकी आहे, ॾिसो मां हिकिड़ी ॻाल्हि जेकी ओपन कयां, जेकॾहिं अगरि औरत खे तलाक मिली न त मुआशिरे जे अंदरि ज़्यादा वैल्यू जेको किरी पवंदो न, उहो औरत जो किरी पवंदो आहे। त तमामु औरतूं पंहिंजे ज़हन खां कमु वठनि, फौरी तौरु जेको आहे मुड़ुस खां तलाक जो मुतालबो न कनि। छाजे करे तलाक खां बाद में ज़्यादा जेको कैरियर ख़राबु थींदो आहे न, त उहो औरत जो थींदो आहे, मर्द जो बिल्कुलु न थींदो आहे। छाजे करे मर्द मुआशिरे जे अंदरि जेकॾहिं 100 औरत खे तलाक ॾिए, इन खां बाद में बि उनजो ॿिए हंधि आराम सां निकाह थी वेंदो। ऐं औरत खे जेकॾहिं हिकिड़ी जॻह ते तलाक मिली आहे त इन औरत जो ॿी जॻह ते निकाह थियणु इंतिहाई मुश्किल आहे। त औरतूं जेको थोरो सो अकुल खां जेको आहे कमु वठनि, हर हिकु मामले ते, हर हिकु ॻाल्हि ते फौरी तौरु तलाक जो जेको मुतालबो न कनि, फौरी तौरु कोर्टुनि जो जेको आहे मुतालबो न कनि, कोर्ट में वठी वञी करे तलाक जो जेको आहे मुतालबो न कनि। छाजे करे इन मां ज़्यादा जेको डैमेज पहुचंदो न, त उहो मर्द खे, तव्हांजे मुड़ुस खे न पहुचंदो। ज़्यादा जेको डैमेज पहुचंदो उहो तव्हांखे ई पहुचंदो। सुभाणे तव्हांजो इहो ई मुड़ुसु जंहिंखां तव्हां इन टाइम तलाक जो मुतालबो कयो आहे, इनखे ॿी औरत फौरी तौरु मिली वेंदी ऐं तव्हांखे ॿियो मर्द मिलणु इंतिहाई मुश्किल आहे। इहा ॻाल्हि यादि रहे त तलाक खां बाद में औरत जो वैल्यू ज़्यादा किरी पवंदो आहे। मर्द जो एतिरो वैल्यू किरंदो न आहे, ज़्यादा औरत जो किरंदो आहे। त औरतूं जेको आहे अकुल खां जेको आहे थोरो कमु वठनि। जेकॾहिं मुड़ुसु जेको आहे बिल फ़र्ज़ सामान जो मुतालबो करे थी या अहिड़ी तरह ॿिए कंहिं शइ जो मुतालबो करे थी, मुड़ुसु जेको उन मुतालबे खे पूरो नथो करे, त अहिड़ी तरह उनजा काफ़ी जेका ॿिया बि रीज़न आहिनि बयानु करण जा, काफ़ी जेके ॿियूं बि शयूं आहिनि मुतालबे करण जूं। बाक़ी फौरी तौरु तलाक जो मुतालबो करणु हे औरत लाइ ख़तरो आहे। मां तमामु नौजवान खे पहिरियों बि नसीहत कई आहे त कॾहिं बि जज़्बात में अची करे घरवारी खे तलाक जो लफ़्ज़ कॾहिं बि इस्तेमालु न कयो। इहो जुमिलो इंतिहाई ख़तरनाक आहे। हिन टाइम तव्हांखे ख़बर न पवंदी, ख़बर तव्हांखे उन टाइम पवंदी जंहिं टाइम तव्हां औरत खे तलाक ॾेई चुका आहियो ऐं तव्हांजा 5-6 ॿार आहिनि। सुभाणे जेको तव्हांखे ज़्यादा टेंशन ॾिसणो पवंदो, जज़्बात में बिल्कुलु ख़बर न पवंदी आहे। त हर हिकु नौजवान खे मुंहिंजी नसीहत आहे त कॾहिं बि जज़्बात में अची करे घरवारी खे तलाक जो जुमिलो जेको आहे बिल फ़र्ज़ जेको आहे इस्तेमालु न कयो। उन जॻह ते उनखे यानी का सोटी हणी छॾियोसि, थोरो नॉर्मल मार ॾेई छॾियोसि। इहा तलाक खां इहा मार बहितर आहे। बाक़ी तलाक जो जुमिलो इंतिहाई ख़तरनाक आहे। तमामु साथियुनि खे अल्लाह ताला पंहिंजे हिफ़्ज़ अमान में रखे।